माफी चाहबो, जोहार कह कर आगे काले रौरे मन के गरिया भी जीवन छोटे मुंह बड़ी बात, उकरले सबसे पहले मैं माफी मांगो थोन। और रौरे मन के सब कोई के जोहार। बीते बार हमें बरगढ़ जगह मीटिंग कर ली और रौरे मन के जानकारी दिली जे 9 तारीख के जे घोषपुकुर में रैली हुई वाला, तो कैसे हमें उनके खतरा भी हो सकेला के रौरे मन के आगाज कर ली। और वह गोसा गोसी में मोहे कुछ कुछ आयो मनकर भौजी मनकर कागज पत्र के वापस कर दी रहो। तो रौरे मन के मैं बता चाहूँ कि रौरे मनकर कागज पत्र दिल्ली भेज दियो, जे मनकर भी मैं कागज के रिटर्न कर लो, वो मनकर कागज पत्र दिल्ली भेज को बस रौरे मन के करीब दरवा के मैं जेरोस करके रौरे मन के दी रहो। तो रौरे मन कागज के वापस करवा होने से भी चली और राइट रहा होने से कल कर दिन में रौरे मन कर काम हुई। तो रौरे मन कर कागज पत्र के बिल्कुल भी हमने मने नखे आजकल, लेकिन कभी मैं गरिया लो से करे रौरे मन से मैं माफी चाहत हूँ। अब अलग बात जे उ दिन का जे 9 तारीख के रैली होला, तो जहां तक मुझे जाने को मिलक कि रौरे मन के भी जानकारी नहीं रहा और जहां तक मुझे भी बाद में पता चलक जे भी ज्वाइंट फोरम का अगुआ मन है उमन भी बहुत अच्छी तरीके से नहीं जानत रहे। ओकर बाद में फिर जब अनाउंसमेंट होला सेके भी सुने के लिए नहीं सकलन, वो बात के बतात रहे। तो मुझे लगलक कि हो सकल कि उनके भी कोनो गलती न के हुई, काले रौरे मन के कभी भी नुकसान करवा के लिए या फिर धोखा में रखे तो मन नहीं चाहबन। लेकिन हमारे जगह जब प्रूफ के तौर पे वीडियो आला तो हमें मैंने पूरा खिंचाई गेली जे का कांड हो गया कह के, और जे चीज का डर अलग वही गलत अनजाने में सही, लेकिन और मन से जो भूल होलक ओके एखन उ भूल के हमके सब कोई के मिल के स्वीकार करे के पड़ी। और एखन आने वाला समय में जो खतरा मंडरा थे वो खतरा से हमने मन के लड़े का तैयारी करे के पड़ी। और इस चीज के मैं बता चाहूँ कि हमने मन के जो लड़ाई कोनो भी व्यक्तिगत आदमी से लड़ाई न के, कोनो भी पार्टी के नेता से लड़ाई न के, कोनो भी ट्रेड यूनियन का नेता मन से लड़ाई न के, कोनो भी पार्टी वाला मन से लड़ाई न के, कोनो भी ट्रेड यूनियन का जो बैनर है या फिर ट्रेड यूनियन है वो मन से भी बिल्कुल भी हमें का कोनो लड़ाई नहीं के। लड़ाई न के हमार जो लड़ाई है वो डायरेक्टली सरकार से है। और मन कर घर बेटा के बच्चा काले खेत खलिहान तो लुटाई गया, एकमात्र और मन के बच्चे तो खाली घर बैठा, अब सरकार उनके भी लूटे कर पॉलिसी बनाई चुकी है। तो हमें बहुत मेहनत करो रही और मन कर ले 2023 से जैसे हमको जानकारी मिल तब से लेके कल लड़ते जाती हर जगह हमने सरकार से फाइट करो थी, प्रशासन से फाइट करो थी, वर्तमान जो सरकार है ओकर से लड़ो थी। ओकर बाद बहुत कुछ हमने उनका धमकी भी आवल कैसे करके तो रौरे मन का जगह जमीन के बचाव के चिंता लगत है। तो हमने कर जे भी अगुवाई मन कर लेन या फिर जे परिवार भी 9 तारीख के रैली में चल गया तो हमने मैंने बिल्कुल भी उनके माफ कर दो थी, कोनो प्रकार से उनके प्रति हमकर सिकवा गिला न के। और अगर से शुरुआत में ही मैं माफी मांग लो काले वो मन से हमकर बिल्कुल भी कोनो लड़ाई झगड़ा नहीं के, हमार जो लड़ाई है वो सरकार से। जो हमें घोषपुकुर में रैली कर ली, हमने के साथ में जो भी भूल भुलैया होलक सरकार के एविडेंस कर दरकार रहलक, मतलब सबूत कर दरकार रहलक जे जमीन कर पट्टा डिमांड करा के जेकर में हमें बेचारा भी कहब अपने कर लाचार या बेबस भी कहब, लेकिन हमें सरकार का चाल में फंस गई। अब ओकर परिणाम का होलक से मैं बताता हूँ। जैसे 9 तारीख के रैली होलक सरकार के मौका कर तलाश रहलक और वो मौका मिल गलक हमने उनकर गलती कर वजह से। और सरकार तो का करलक सर्कुलर जारी कर दिलक तराई द्वारा और हमने कर नक्सलबाड़ी ब्लॉक में, कुड़ीबाड़ी ब्लॉक में और फांसीदेवा ब्लॉक में और माटीगढ़ा ब्लॉक में जितना भी 400 ब्लॉक में जो चाय बागान है वो चाय बागान कर आदमी मन के पट्टा दोल दे कह के सर्कुलर के जारी कर दिलक 9 तारीख कर वो गलती कर वजह से। हमने मने एखन का करब, हमने मन के आपस में लड़ के या आपस में हमको बहस करके फायदा के कैसे करके हमने मने एक दूसरे के बचा ले सकब, अपन घर के बेटा के बचा ले सकब, उकर विषय में बात करे का है। अब मैं बता के चाहत हूँ। जे रौरे मने जानल नहीं, बागान बागान में द्वारे सरकार का काम बैठाल जाए, तो ई बार भी द्वारे सरकार का काम बैठी और वो तो चालू हो गलत। लेकिन प्रत्येक जे द्वारे सरकार का काम बैठत रहे, का हुआ जमीन कर पट्टा देवल जात रहे? नहीं देवल जात रहे। नहीं तो नहीं मने अपन वृद्धा भत्ता के भरत रहा, जय जोहार पेंशन के भरत रहा, कन्याश्री, रूपश्री, बहुत किस्म कर तो उनके फैसिलिटी मिलल, राशन कार्ड, एसटी सर्टिफिकेट वो मन के भरत रहा। लेकिन ई बार सर्कुलर जारी हुई जी है, जेकर में जमीन कर पट्टा भी देवे कर प्रावधान है। लेकिन जे भी अनाउंसमेंट करी, रौरमन के बिल्कुल भी नहीं बताई कि वो कैंपिंग में जमीन कर पट्टा भी देवल जाई। जैसे कि घोषपुकुर में रौरे मन कटे फंस गला। रौरे मन के अगर शुरू से ही जानकारी होता कि जमीन का पट्टा कर भी बात है कह के, होने से रौरे मन तो नहीं जाता। नहीं, कोई भी नहीं जाता, मैं जानो थन। और हमने कर जे जॉइंट फोरम कर अगुआ माना है, वो मन भी नहीं जाते और नहीं लगते। लेकिन भूल भुलैया होलक, कोई माइकिंग भी कह दिलक। उसमें है एखन गवर्नमेंट के द्वारा जो भी अनाउंसमेंट हुई, ओकर में जमीन पर पट्टा देवल जाए के बिल्कुल भी अनाउंसमेंट नहीं करल जाए, जमीन पर पट्टा देवल जाए कह के। अब रौरे मन के नहीं बता तो बाचब कैसे? नहीं से ले बता के आज कर इमरजेंसी हमने कर मीटिंग दरकार पड़ गलत। अब मैं बता तो कहिया कहिया कौन कौन चाय बागान में द्वारे सरकार कर काम बैठी और उकर में जमीन कर पट्टा भी बांटल जाई, तो रौरे मन के वहां से बाचे पे अलर्ट करो। तो चाय बागान, मांझा चाय बागान, मोरगा चाय बागान और सतीश चंद्र चाय बागान में 12 तारीख के द्वारे सरकार का काम बैठक। लेकिन हमने मन कर आदमी मने वो कैंपिंग में बहुत ही कम संख्या में गलन, मतलब नहीं कर बराबर। वो काम के फ्लॉप करल गलत, जेकर से जमीन कर पट्टा बाटाक से वो चाय बागान बाच गलत। 12 तारीख के जे चाय बागान बतालो, हुआ कैंपिंग रहलक, वो कैंपिंग में हमने के आदमी मने नहीं गलन। काले हमने के संगठन के माध्यम से जानकारी कर दी रही। अब 19 तारीख, आज कितना तारीख है के? 16 तारीख। 19 तारीख के जो चाय बागान में द्वारी सर्कल का काम बैठी और वहां पट्टा कर भी सर्कुलर में जारी है, क्योंकि बताता हूं। गंगाराम चाय बागान, मारापुर चाय बागान, दादापुर चाय बागान और फुलबाड़ी चाय बागान में 19 तारीख के द्वारा सरकार का काम बैठल जाए और वहाँ सर्कुलर में दी है, पट्टा कर भी डिस्ट्रीब्यूशन करल जाए कह के। तो एखन हमने मने वहाँ रुक करो थी, वो चाय बागान मन के अलर्ट करो, जे कैंपिंग होए तो बिल्कुल भी जमीन कर पट्टा है कोनो फॉर्म के या फिर कोनो टाइप के आधार कार्ड मन के जमा नहीं करवा। खाली रौरे मन के जानकारी नहीं देवल गई कि जमीन के पट्टा बांटल जाए कह के। सिंधुजोड़ा चाय बागान, बेलगाछी चाय बागान, सुखना चाय बागान और मारुति चाय बागान में 26 तारीख के कैंपिंग होए और वहां जमीन कर पट्टा भी बांटल जाए। फिर निकल गया तो अगस्त महीना, 2 तारीख के अगस्त महीना में तायपू चाय बागान, विजयनगर चाय बागान, नीचमटा चाय बागान और ठेंगजोड़ा चाय बागान में कैंपिंग हुई और वो कैंपिंग में जमीन पर पट्टा कर भी डिस्ट्रीब्यूशन करल जाए। अगस्त महीना 2 तारीख के, ओकर बाद में अगस्त महीना 8 तारीख के भोजनारायण चाय बागान, मेरीव्यू चाय बागान, फुलबाड़ी पतंग चाय बागान जो है कि नहीं, पतंग फुलबाड़ी, तो ऊट और चाय बागान में 8 तारीख के कैंपिंग हुई और वहां पट्टा का डिस्ट्रीब्यूशन करल गई। तो मन के चाय बागान के हमें अलर्ट करे के लिए जाप। अगस्त महीना 16 तारीख के हंसकुआ चाय बागान और पुटिंग बाड़ी चाय बागान में कैंपिंग हुई और वहां जमीन कर पट्टा का डिस्ट्रीब्यूशन करे कर। 22 तारीख के अगस्त महीना में जयंतिका चाय बागान, निश्चंतपुर चाय बागान, तिरानी चाय बागान में कैंपिंग होगी और वहाँ जमीन का पट्टा देवल जाई। 30 तारीख के अगस्त महीना में शाहजाबाद चाय बागान, ओल्ड टी गार्डन, चांदमुनी चाय बागान, वहाँ कैंपिंग बैठी और वहाँ जमीन कर पट्टा देवल जाई। अब लास्ट में हमने का चाय बागान का नाम नहीं सुन लानी, हमने का चाय बागान अलग कहा से ले सबसे लास्ट में कैंपिंग हमने का चाय बागान में होगी। कहा? सितंबर महीना 6 तारीख के कैंपिंग बैठी और वो कैंपिंग में जमीन पर पट्टा कर भी सिस्टम दोल है। मतीदार चाय बागान, कमलपुर चाय बागान और माटीगढ़ा चाय बागान, तीन तो चाय बागान में सितंबर 6 तारीख के कैंपिंग बैठल जाई। ये सर्कुलर जारी हुई है 9 तारीख का रैली कर बाद में कालू के मौका का तलाश वाला। तो एखन हमनी मन के केको दोष दे के फायदा न के, कैसन बातों सेकर बारे में हमके बात करे का दरकार है। तो एखन हमनी का संगठन के माध्यम से जो भी चाय बागान में कैंपिंग हो या वहाँ पट्टा का डिस्ट्रीब्यूशन करल जाए, तो हमनी मने जैसे कि बता ले, गुमगुमा चाय बागान में मीटिंग कर ली, ओकर बाद में जानकारी होलक कोई भी कैंपिंग में नहीं गेलन, तो ओकर से वहाँ पट्टा का डिस्ट्रीब्यूशन होक से बच गेलन। लेकिन हमनी का संगठन कर एक तो दादा विपिन विपिन किशोर किशोर तिर्की, वो तो घरे में रहलक, तो ओकर बेटा और कर कास्ट सर्टिफिकेट, एसटी सर्टिफिकेट notice में जारी रहलक, तो के फोन करो देलक कि विपिन किशोर तिर्की, तोर बेटी कर, तोर बेटा कर कास्ट सर्टिफिकेट आई है, तो ले आओ। तो दादा तो पूछ गेलक, काले बोला थे, वो दादा बिल्कुल भी नहीं गेलक। काले कास्ट सर्टिफिकेट अगर जारी होएला, ऑनलाइन निकला जाल नहीं, तो अलग से वहां जाकर दरकार नहीं के, तो दादा तो नहीं गेलक। ओकर बाद 13 तारीख सितंबर महीना में बिजली चाय बागान और आशापुर चाय बागान में कैंपिंग हुई और वहां पट्टा का डिस्ट्रीब्यूशन करल गई। और लास्ट में है गायगंगा चाय बागान, जाबला चाय बागान, वहां 20 सितंबर के कैंपिंग हुई और जमीन कर पट्टा देवल जाई। लेकिन कोनो भी अनाउंसमेंट में द्वारे सरकार कर कैंपिंग कर चर्चा हुई, लेकिन जमीन कर पट्टा नहीं देवल जाए कि देवल जाए के बिल्कुल भी चर्चा नहीं हुई। खाली अगर चर्चा हुई तो रहने मने नहीं जाबा। लेकिन जैसे हमनी के सर्कुलर मिलक, हमनी के जिम्मेदारी है रहने मन के बचाए के, चले ई मीटिंग के तत्काल में बुलाल गेलक। तो रहने मन से यह अनुरोध है कि वो कैंपिंग में शायद ई बार कर अगर नहीं जाबा तो अच्छा रही, अगर चल भी गेला तो अलग करके जाबा जे वहां जमीन कर पट्टा के कोनो भी अगर एक अथी रहले का कहनु के बूथ रहल, काउंटर रहल, तो वो काउंटर से दूरिया रहबा और कोनो भी आधार कार्ड बन के देखकर हुआ दरकार न के, नहीं तो फंस जाबा। अब सेल है सर्कुलर गवर्नमेंट जारी कर दिलक। मैं बार बार कहलो कि हमनी के लड़ाई केकरो से नहीं के, कोनो भी ट्रेड यूनियन या पार्टी के नेता मन से बिल्कुल भी न के, हमनी के लड़ाई सरकार से है। सेल है ई जे पॉलिसी बहन है सेकर विरुद्ध में हमनी मने भोजपुर में फिर से बहुत बड़का खन रैली करे कर आह्वान कर चुकी। कल हमनी कर कोर कमेटी कर मीटिंग रहलक जे इतवार दिन 12 बजे से नक्सलबाड़ी ब्लॉक, माटीगढ़ा ब्लॉक, फांसीदेवा ब्लॉक, खुलीबाड़ी ब्लॉक मिल के जितना भी चाय बागान है, इस सर्कुलर कर विरोध में और पट्टा कर विरोध में हमने बहुत बड़का रैली करे के लिए जाती, जेकर में रौरे मन कर मौका है, जो गलती रौरे मन से हो गलत वो गलती के सुधार के चले हमने मन के भोजपुर में बहुत बड़का जन रैली करे कर दरकार है। जे हमने के पत्ता नहीं लगे, हमने मन के रिहायशी कत्यन लगी, जे कले रौरे मन कर सर्कुलर जारी हो गई रहा कहां से, एसटी कमीशन दिल्ली से, लेकिन निकल में सरकार कभी छल करो थे, तो वो छल के रौरे मन के बता के हमने उन्हें आजकल मीटिंग के बुलाई। उकर बाद में जे रैली कैसन करके शुरू है सके बताता हूँ। जे रैली हमने मैंने शुरू कर बात करी, 12 बजे से रैली शुरू है, सब कोई घोषपुकुर में जमा हो, जमा हो कर बाद में हमने मैंने जे गिरजा लाइन दिखा नहीं गंगाराम बाजार जाके बटे, तो गिरजा लेन तो हमने का जूना करकटा का सर कर घर है, वह जगह टर्निंग है, वहां से टर्निंग करो। टर्निंग होकर बाद में फिर घोषपुकुर में आओ। ओकर बाद में फिर हमने का जो ओवर फ्लाई है, ऊपर से नीचे होकर टर्निंग करके जो जेसु आश्रम है दिखाने, वहां से हमने कर पासिंग करके एक रास्ता है, वहां से पासिंग करके फिर हमने घोषपुकुर में जमा हो। जमा होकर बाद में हुआ आज कर जो रैली कर ली हमने, मने काली कर ले और करे कर मकसद का से चीज के बताओ गई। ओकर बाद में मीडिया भी हुई। काले हमनी से जो भूल हुई गलत, उके सुधार कर एक तो हमने के तरीका निकला के पड़ी। काले सर्कुलर गवर्नमेंट तो जारी कर चुके, एकर विरोध करे के पड़ी, नहीं तो हमने मन के पट्टा लेवे से कोई बचा के नहीं सकबन। रौरे मन के ही अपने आप के बचा के पड़ी, हमने उनके मिल के बचा के पड़ी। और हमने कर मोतीदार का तैयारी का हुई है। हमने का शाहजाबाद चाय बागान, उकर बाद में बिजली चाय बागान, उकर बाद में साहबाद चाय बागान और मोतीदार चाय बागान, हमने सब कोई घोषपुकुर में जमा हो। घोषपुकुर में हमने का रैली जो है 11:30 बजे छुट्टी, 11:30 बजे से हमें हमने का जो टूल टैक्स है, वो टूल टैक्स से हमने मिले छूटो रैली करते हुए। काले हमने का सामने है, कोनो गाड़ी घोड़ा व्यवस्था करे का दरकार नहीं पड़ी। तो जो सब हमने करेंगे, चार तो चाय बागान है, चारों चाय बागान जमा हो के हमने मैंने टूल टैक्स से रैली करते हुए जा, ओकर बाद में घोषपुकुर में जमा हो। ओकर बाद में वहां जे रैली 12 बजे से चालू हुई, ओकर में शामिल होना है। अब रौरे मन के साबित करना है कि रौरे मन के पट्टा लागे कि खतियान लागे और जो सर्कुलर सरकार तो धोखे के साथ में तो उनको जारी कर दिया है, उनके हमने के खारिज करवाना है। वह ले बहुत बड़का रैली जन रैली करे कर बात हुई है, जेकर में समय न के अगर देरी करते जाप तो कैंपिंग होते जाए और पट्टा बांटते चले जाए। ऊपर से हमने मैंने अपने आप के बचा के ले, हमने के समाज के बचा के ले नहीं सको। बात के बुझला? ओकर बाद में लास्ट में और एक जो पॉइंट एक जगह बता जाता हूँ। काले रौरे मैंने काम उम करके थाई का बगला देरी बैठा भी ठीक ना ले। लास्ट पॉइंट में जाता हूँ, जे 9 अगस्त के हमने मनकर विश्व आदिवासी दिवस मनाल जाल। बहुत कोई तो नहीं मनाई है, लेकिन हमने मन तो प्रत्येक साल मनाल। ओकर बाद में फिर काजो पानी मैदान में भी मनाल जाल, हमने के टूना साथ कर मैदान में भी मनाल जाल। हमने के हिने से मतीराज से एक आवाज आवेल कि हमके मतीराज में भी करे चाहिए के। तो हमने मैंने 9 अगस्त के बागडोगरा में बहुत बड़का रैली करे के ले जाती विश्व आदिवासी दिवस का नाम से। वो आदिवासी दिवस का दिन में हमने उनके अपन आदिवासी पोशाक, जे मने महिला है का से मने पैर वाला साड़ी, लाल पैर पीला पैर जे साड़ी हल, सादा पैर वाला साड़ी हल, उके पहन के अपन संस्कृति के साथ में हमके जाना है। और जो छोड़ा मन है, हमें तो शायद धोती पहन, ओकर बाद में तो खादा गंजी होला, वो मन के पहन के हमने के वहां जाना है। तो शेखर जानकारी देख ले हमने के संगठन के माध्यम से बताई गई है। वो दिन काले बहुत ज्यादा संख्या में हमने के जमा हो के काले के हमने के साथ में एक अत्याचार होते, हमने मैंने आदिवासी है कि आदिवासी कर जमीन की जगह के छीनल जाते, उकर रूप से हमने मैंने वहां भव्य रूप करती, जेकर में बहुत जे मैंने क्रिश्चियन कम्युनिटी वाला मन आहा रोरे मन कर बिशप से भी बात चलो थे हमने मन कर, और जितना भी मिशनरीज स्कूल है, सेंट पीटर, सेंट मेरी, करके जितना भी स्कूल है, कॉलेज है, वो स्कूल मन से बात करो जाते हैं, जो हमने मैंने 9 अगस्त के भव्य रूप से आदिवासी दिवस के मनाल गई। कल वहां अपन दुख और तकलीफ का हमके बता दिया है जो हमके जमीन के साथ में का होते है। और जे भी हमके मतदार से कोनो ग्रुप है, जो मैंने डांस उंस करेला या फिर कोनो प्रोग्राम तैयार कर सकोला 9 अगस्त ले, तो रौरे मने तैयारी करबा, उनसे मोके लिस्ट दी देबा। कल हुआ जानकारी दे जाई, जेकर में रौरे मने बागडोगरा में अपन कल्चर के देखा के लिए परफॉर्मेंस करे के लिए सकबा। और रैली ई बार स्टेशन करल जाई 9 अगस्त के, जे हमने कर जे सिंगीजोड़ा चाय बागान देखा नहीं, वहां जमा हो। हमने मने 12 बजे से रैली शुरू हुई, ओकर में चलते चलते जितना भी प्रोग्राम हो वो तो हो। ओकर बाद में वहां रैली करते करते हमने कर जे क्या मंदिर है बागडोगरा में, वो मंदिर से वहां टर्निंग करल जाए। बहुत कुछ जान पोटीमारी, उधर चाय बागान पोटीमारी की का कहन हुआ, तो वहां से हमके टर्निंग करे के ओकर बाद में फिर बिहार मोड़ में आवे और वो दिन पूरा कर पूरा बिहार मोड़ के हमके चक्का जाम करना है। सेकर ले हमने मन के अपन तैयारी करे के शुरू कर देना है। लेकिन एखन कर जे मैं रौरे के बता लो जे हमसे गलती हुई गलत और जेकर गलती कर मौका सरकार उठा लक, ओके सुधरा के लिए हमने कर मौका है। हमने मन के 20 तारीख के एतवार रोज। अपन काम धंधा छोड़ के भारी से भारी संख्या में, जे टाइप से हमने मने सिलीगुड़ी 20 तारीख के, 20 मार्च के हमने मने 50,000 से ज्यादा कर संख्या में जमा हो रही और देखा ली हमने के का लगी कह के ऊपर से सरकार तो हिल रहलक और घोषणा करलक जे मैं 15%, 30% नहीं करके 15% ही रही के। उसने हमने के ये जो पट्टा का जो कॉन्सेप्ट है, से के खारिज करवाना है। और मैं बुझे सकला, बुझे सकला तो और सुनला तो रौरे मन के मौका है कि एखन अपन गलती के सुधरा के और हमने मन के एखन एकजुट होकर लड़ाई करना है। और मैं फिर से बता देता हूं, हमने मन का केकरो भी व्यक्तिगत रूप से लड़ाई न के, कोनो भी पार्टी से, कोनो भी ट्रेड यूनियन से, उनके नेता मन से लड़ाई न के। हमने के लड़ाई है डायरेक्टली सरकार से। चले हमें उनके साथ में कोनो भी ऊर्जा का दरकार नहीं के। खत्म नहीं तो रौरे मने सुनला भारी संख्या में ओकरे रौरे मन के बहुत बहुत धन्यवाद। कोनो भी बात रही या फिर कोनो अगर बात रखे के, सवाल करना है तो रौरे मन हमके बीच में रखे के सकल और केको पूछना अगर नहीं के होने से हमें मीटिंग के अंत करो।